अच्छा, रउआ का लागेला कि माने सरकार के भोजपुरी के विकास खातिर का करे के चाही कि भोजपुरी के विकास औरी होखे? भोजपुरी के विकास खातिर सरकार कल कैबिनेट में पास कैले बिया बिहार प्रदेश। अच्छा, बिहार प्रदेश 3000 हर कलाकारों को दिया प्रोत्साहन जाएगा। प्रोत्साहन राशि। हाँ, प्रोत्साहन राशि मासिक हम्म। प्रोत्साहन राशि के रूप में कल कैबिनेट बिहार का पास किया है। अच्छा, तो पर माने अश्लीलता पर कुछ बिहार सरकार नहीं चाहे नहीं नहीं, लगावे के चाही कि ना? अश्लीलता पर तो केस किया ही लोग था, सुप्रीम कोर्ट खारिज कर दिया कि भोजपुरी में कोई अश्लील गीत है ही नहीं, अश्लील है ही नहीं। केस किया था लोग। अच्छा अच्छा, ये बताइए, क्या कभी लागेला कि भोजपुरी के लोग खुदे भोजपुरी के बदनाम करते? काहे कि हम मान ले कि हमरो उम्र कुछ भइल तो हम सुनत सुनत जौन पहिले के भोजपुरी रहे आ चाहे पहिले के मंच रहे, आज के मंच इतना बदल गइल बा कि मंचे पर माने जौन गाली समाज में ना चले के चाही वो मंच पर गाली गलौज चलत। ये सब यूट्यूबर लोग के दोष है, सब निमन यूट्यूब की बात ना डाले लालू, खाली बौरके में से काट माने? के डाल दिलो। माने खाली गाली गलौज डाल मंच दिलो। पर बढ़िया बढ़िया गीत गवाता ओकर के ना डाल के यूट्यूबर लोग के दोष बा। करब व्यंग कुछ बोलनी तो वो डाल दिलो, बाकी निमन की रहो ना डाली, माने अपन खाली व्यूज बढ़ा जी। अच्छा, रौरो उम्र एगो लगभग 60 के लगभग 65 साल, तब पहिले के गांव अब के गांव में कमलबास जी कितना परिवर्तन देखत नहीं? पहले के गांव तो बुझाते नहीं खे जे, अब तो हर गाँव शहर अस लागता है। अच्छा, चाहे यूपी होके चाहे बिहार होके, हर गांव गांव खोजे के पड़ता। गांव खोजे के पड़ता। सगरे लाइट बिजली व्यवस्था, रोड सड़क, प्रधानमंत्री सड़क योजना जब से आई अटल बिहारी वाजपेयी के दिया, तब से हर गाँव 500 आबादी होके चाहे 200 आबादी होके चाहे 1000 आबादी, हर गांव में सड़क पहुंच गई, बिजली पहुंच गई, खेतन में सिंचाई के ट्यूबवेल पहुंच गई। तो बुझाते नहीं कि कौन गांव है कौन शहर है। अच्छा, रउआ राजनीति में कदम रखला, हमारा लगा था कि लगभग 30 साल हो गई हुई। 2001 से बनी। हाँ, तो मतलब 3 दशक जी, 3 दशक से रउआ राजनीति में बनी जी। तो राजनीति में अइला के बाद अपना अंदर कुछ बदलाव देखत नहीं? हमारा अंदर कुछ बदलाव ना है, कोनो दल है न कोनो पार्टी है, निर्विरोध बानी। निर्विरोध रहिले बानी। आज हाँ। ज्यादा से ज्यादा विकास कल चाहिए, ज्यादा से ज्यादा अपन सरकारी फंड होके चाहे निजी गौनाई के कमाई से भी कुछ न कुछ सहयोग करता है। फुटबॉल, वॉलीबॉल, घोड़ा रेस, होली मिलन, क्रिकेट, ये सब साल में 4 गो फंक्शन भी कराई ले अपना से, बहुत लोगन के जुटाई ले, बहुत लोग जुटेला। ये तरह के कार्यक्रम में जब मशहूर है फुटबॉल, वॉलीबॉल, घोड़ा रेस, आपके होली मिलन समारोह ऐतिहासिक होला। अच्छा, एक और चीज बताई हमरा के कि जिसे मान ले के रउआ तब एगो प्रसिद्ध व्यक्ति बने गांव खातिर, अपना गांव खातिर, तो क्या प्रसिद्धि मिलला के बाद जैसे राजनीतिज्ञ हो गई नहीं, चाहे रउआ एथी क्या कहला एगो प्रसिद्ध दुगोला गायक बने, तो गांव के लोग के व्यवहार में कुछ अंतर आयल? करे भाई अब तो प्रसिद्ध हो गई बड़े ना ना, हमारा प्रति केहू के भाव दोस्त बुरा ना रहे। सारे गांव कोनो जात कोनो बिरादरी सब सम्मान देला, मानेला, अपने जानेला। खुद हम ही सम्मान दिले तो लोग काहे ना दी। अच्छा, बबुआ कहला पर केहू भैया कही, भैया कहला पर केहू बबुआ कही, ई तो अपना ऊपर निर्भर करेला। अच्छा, कोनो ऐसन घटना याद बा रउआ अभी तक ले कि जौन रउआ के प्रेरित कर दिले होके कि एक घटना से हमरा प्रेरणा मिलल होके, हम अपने जीवन में सफलता हासिल कइने? घटना दुर्घटना तो अनेकों प्रकार के घटेला, आवेला जाला। जे चुनाव लड़ता, वोट लड़ता, ओकरा प्रति तो घटना दुर्घटना बहुते आई, बाकी ओकरा के मुंह से कहल नहीं चाहत। अच्छा अच्छा, अनेकों आई, ओकरा के सहत गईनी, आगे बढ़त गईनी। जवाब देवे के प्रयास माने बस ओकरा के सुन के रही कि अपन काम करत आगे बढ़।